दर्शक कविला इन्डिजिनियस टेलिभिजन से प्रसारण थारू भाषा कार्यक्रम चलि गोचालीमा स्वागत बानेहरू यी कार्यक्रममा हाम्रो खास न बहस कर्नाक कर बहसमूलक कार्यक्रम हो हाम्रो थारू समुदायमा रहल विभिन्न पेसामा आबद्ध रहल पेशाकर्मी बुद्धिजीवी राजनीतिकर्मी वस्त सकु समसिक विषयवस्तुमा हाम्रा बातचीत गर्नाका थिए त आसफे मै कार्यक्रममा बातचित कलाग कर आज हर एकजना पाहुना लेख अप्नेक मास उपस्थित हो स्याकल बाटो उहाँ नाइटिङ्गेल स्कुलका संस्थापक तथा नेपाली काङ्ग्रेसका प्रतिनिधि सभा सदस्य माननीय तेजुलाल चौधरी हाम्रो उहाँसँग आज बातचित गर्ने बाटी त बातचितको लागि हाम्रो उहाँ स्वागत गरी कार्यक्रममा राम राम स्वागत बाप्ने कार्यक्रममा स्कुल व्यवस्थापनको का सँगसँग राजनीतिमा फेरि एकदम सक्रिय रूपमा न लागल बाटी राजनेता होइट त असिकन डुवे क्षेत्रमा चाहिँ आफ्नो काम कर बार यी डुवे क्षेत्रको व्यवस्थापन चाहिँ कसरी सेक्ल बाटी त आफ्नो सबसे पहिले त नाइटिंगल स्कूल इकतीस वर्ष में संचालन मान्य भेला जब हमरा हमारा थर्ड टर्म में अखे रनिंग ना? हम नाइटिंगल स्कूल के संस्थापक आप प्रिंसिपल बाद एक टीम है एक ग्रुप है सिंगल संस्थापक चे जे। सिंगल फाउंडर छे तो पर भी टीम के जे कैपेबुल देखलिए प्रिंसिपल रखलिए से प्रिंसिपल के कैपेबल देखलिए हमर टीम जे हर एक क्षेत्र में सक्षम के कारण से हमरा स्कूल में ओतेक व्यवस्थापन करे नहीं पड़े रेख देख सिंपल रेख देख कर तैरें स्कूलों के कुछ टाइम हम निकाले बेसी से बेसी अखन हम राजनीतिक क्षेत्र में अपन के काठमांडू काठमाडौँमा कार्यकर्ता में हम व्यापक रूप में समय तै दुवारे दुन ठाउँ हम निक लखा के असल से तिन तिन भ्या सभास मन्त्री चाहिँ काजे बन अपने बन्नली सत्तरीमा संविधान सभा सदस्य के सदस्य र सेभेन्टी नाइनमा अखन प्रतिनिधि सभा के सदस्य तीन चोटी जितला बर्ग भी मंत्री नहीं कारण के कारण जे एक थारू सब थारू समाज समेत पहुँच नहीं नंबर एक दोसर बात थारू समाज में जे के अखन समाज से ओकर जतिक लगन होना चाहिए उत्साह होना चाहिए उमंग होना चाहिए थारूस सबके से किस्िम के पार्टी के नेतृत्व वर्ग से कोनो भी पार्टी के नहीं। नहीं। बहुत कम ध्यान द छे ते द्वारे थारूस अखन सोझ सोझ के कारण से थारू जेते कत ते द्वारे से अखन तक मंत्री नहीं देने छे लेकिन एक विश्वास पक्के छे जे आगामी के के महिना के बाद जे मंत्री मंडल हेरफेर हेतै ओहि में हमर एतै से हमरा आत्मा और हमरा विश्वास छे जी जी पक्के फिर आब चाहिँ जस्तो कहीं न प्रचंड ब प्रधानमन्त्री बा त उहाँ दोस्रो वस्त कश्य बहादुर डे बाह्र चाहिँ आब सत्ता बाँटफाँट गर विचार का नेपालमा जन किसिमको संविधान एल छ जे समावेशी संविधान समानुपातिक संविधान सबै भाषा भाषीको लागि लागि कुन भि पार्टीको बहुमत आवेक बहुत कम सम्भावना छ बहुमत कोनो भी चुनाव में अखन तक बहुमत नहीं छे पार्टी मिल के जना एम आल ए माओवादी मिल के लड़ल पार्टी बहुमत एले लेकिन वह नहीं टिकले सरकार में ते द्वारा अखन कोनो भी पार्टी के बहुमत नहीं के से गठबंधन के सरकार है अखन प्रचंड के नेतृत्व में सरकार है कुछ दिन के बाद कुछ महीना के बाद सभापति नेपाली कांग्रेस के सभापति आ, दुआ के नेतृत्व में एत अथवा माधव नेपाल के नेतृत्व में एत तै ई गठबंधन के सरकार पाँच वर्ष रहते तो पाँच वर्ष में हमरा विश्वास है जे अखनका के बाद जे मंत्रिमंडल गठन हेत में नाम एत असल हेतु से हमरा पूर्ण विश्वास है आखि चाहिँ अब जब, जब कि न शेरबहादुर देउबा हु प्रधानमन्त्री अहिले चाहिँ मन्त्री होइन एकदम विश्वस्त बटी हा पूर्ण रूपमा कोही भी सरकार अबै अब चाहे शेरबहादुर देउवा सरकार अब चाहे माधव नेपाल के सरकार अब हम वलाकारमा डुक जे मन्त्री बनबै हाम्रा पूर्ण विश्वास आशा छ विश्वास चाहिँ भरोसो भी छ अब अवस्थामा न जुन उच्च तहक मन्त्रीमण्डल पदमा अथवा कहिन सभामुख जसिन प्रधानमन्त्रीमा ओसिनमा पुगक पुग्छ थारूमुख क्र कसिन कसरत गर पर्ना जरुरीबाट पक्कै पनि पक्कै थारू शब्द जे सभामुख अथवा राष्ट्रपति उपराष्ट्रपति अथवा प्रधानमन्त्री बनेका लागि बहुत सङ्घर्ष बहुत तपस्या बहुत दुःख

विश्वास हितो भी उपर का उका पदसम्म जना सभामुख भ प्रधानमन्त्री भयो राष्ट्रपति भे सब के अखन के इतिहास में अखन त फ्युचरमा बनैक ला बहुत संघर्ष बहुत दुःख राजनीतिक लामो पीरियड तक रहे तबे भए सकैछ संभव त नै कोसेबल लेकिन लत्कलै हम नै देखिएर अहिलेभलमा के, के तत्काल लिक पोसिबल छ मेहनत करे पर्तै संघर्ष करे पत एकता आवश्यकता पक्कै पानी हमरा पूर्ण विश्वास चाहिँ अखन का तत्काल स्थिति हम यही चार पाँच के वर्ष के दरमियान में बहुत कम स्थिति सबके हम नहीं देख रही एक ता थारू के आ, सबसे कमजोर जात के रूप में हम गने सबसे आर्थिक रूप में कमजोर संस्कृत रूप में धनी है तो भी संस्कृत रूप में धनी चीज लेकिन आर्थिक रूप में पढ़ाई लिखाई में सामाजिक रूप में एजुकेशन के रूप में राजनीतिक रूप में एटा समाज थारू के धरती पुत्र छे के आदिवासी जनजाति धरती पुत्र अ देश में थारु सब बहुत के बसा जातिक के जंगल के फरानी करलक भी थारू सब के अखन दून तरफ से जी। आ, उत्तरों से दक्षिणों से चारु त थारू पेल पूर्ण विश्वास थुक तुरन्ते सभामुख तुरन्ते राष्ट्रपति तुरन्ते उपराष्ट्रपति प्रधानमन्त्री है नै बहुत गा विजय दश्छ तक त लेकिन अब आवै बला थारूस सङ्घर्ष सड पत त अब अवस्थामा भर्खर फ्याउरा दिन अमनलाल मोदी रह उहाँ उहाँ फे जन बिच्च मन उहाँ कार्यकाल पुरा नै हुहाँ न हटैल बाटमा चाहिँ आफ्नो कसीको ल बाबा न ओ काजे असिन होइल त बडा बढिया प्रश्न बहुत असल प्रश्न पुछलिए जे पुछल जचण्डकै सरकारमा सामान्य मन्त्री अमर मोदी जी नियुक्ति चार पाँच महीना में मंत्रिमंडल से हटायल ग राजीनामा देवे ओकरा हटवे पड़े एक कारण क्योंकि सबके आगाड़ी ताने वाला व्यक्ति बहुत कम है प्रचंड के पार्टी में सिंगल थारू प्रतिनिधि सभा में जीत के जकर जनसंख्या नेपाल में चौथो जनसंख्या रहितो भी बीस लाख से बेसी जनसंख्या है तेज जात के मंत्री मंत्रिमंडल में रहितो भी हटा के एकेटा जे। थारू एक कारण है थारू सो जाति एक धक्का लगा देवे विद्रोह तो नहीं करते नहीं कोनो करते। उथल पुथल नहीं करते नुँ, नुँ। थुस स्वाभिमानी ओकरा हटा दियो एक लात हिरका दियो ध्यट दियो, ने पिट्त कक त सब अखन प्रचण्ड एक नाम अब मंत्री मन्त्रीको लेकिन सबसे कमजोर मन्त्रीको रूपमा कम आ, और चीज में वो कर काम में, मैनेजमेंट में वो कर एक्टिविटी में सब चीज़ निक रहे सामान्य प्रशासन में अधिकृत सब के लागू डिटो लेवल के कत के बहुत निक व्यवस्थापन रहे तो पर भी निक काम करतो भी थारू कमजोर है कमजोर ओकर संगठन बोलियो नै एकता नै एकताको कारणस कोही भा ते द्वार धकेल से धकला हटा दिकिमको आब्जेक्सन थारुस नै गरलकै उे थारुस ओहुमै अब्जेक्सन गरेलिगेसन जुन दबाव सृजना जे बिस लाख में आइ तो तोर एक मन्त्री रहेछ तोर में के रहतो तो तेन किसिम के भावना अखन सब में कम आये तै द्वारा थारू के कोई भी धकेल दे सोच जाती है कोई भी धकेल दियो कोई भी पूछ के दियो, कोई भी ओकरा लड़ा दिओ द्वारे ओकरा तेना किसी के अपमानित किसिम के एक मंत्री पद से हटायल गा द्वारा बड़ा दुखद बात है थारू के बात से बड़ा दुख के बात आ थारूर एक नहीं कारण हाँ थुस था, एकता काम दोस थारू जा, जात सोझा जात न तेसर कारण चाहिँ उहाँ धकलियो सोझो त उ प्रतिक्रिया नै जनता अप्ठ्यारो एकसनमा नै जे, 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 जे त थारूको पेलल जाइछ धकल जाइ उदाहरणका लागि टिकपुर घटना भेलै टुर घटना त एक राजनीति एक पहिचानको घटना छ ने दुखद घटना छै राजनीतिक मामला अपन अधिकार के लड़िक लागि अपन पहचान के लड़िक लागि ओ घटना भेलै लेकिन आइ थारू सब अखन तक जेल में छै कतेक थारू सब कतेक भागा भाग से के थारू सब आधा वर्ष के जेल काटि के छुटि के सरकार छोड़ल छै तै दुवारे दोसर जाति सब दोसर पार्टी सब ने दूसरों पर पा, मधेशी पार्टी वो तो एक टा पार्टी अपन पहचान के लड़ाई राजनीति लड़क राजनीक पार्टीय लखा कल्याण कल्याणकारिणी का अगुआई में रहे थरान थरवार के अगुआई में रहे नेतृत्व ते दुरें इस नेतृत्व सब जे, जे के से तकरा आ, सरकार जे जे किसी के एक टा लेल के बड़ा दुखद चीज ना जना बहुत पार्टी सबके बहुत हत्या भेल लेकिन ओ आदमी सब ककड़ल नहीं पकड़ल के तुरंत छोड़ ना प्रचंड जी ओतक आदमी के प्रचंड के माओवादी केन्द्र क्रांतिकाल के बहुत आदमी के मृत्यु भेले लेकिन सब सब कोई प्रधानमंत्री छे कोई उप प्रधानमंत्री छे अर्थमंत्री भैगे कोई सभामुख भ आदमी लेकिन वही के जनता सब आई उहाँ आन्दोलन कलकै अच नै भेटलै उल्टे अनि मदेशी दल त मधेसी घटना सब घटल छै ओहो घटना आइ उस आुसीको साथ अगाडि लेकिन थारू के मते आन्दोलन एन रहे तेलमा कुहल कतेक छुटल कतेक भागल ई थारू सबके एकता अभावस कमजोर अभावस दोसर के बेसी गप सुने के आधार में अखन हम कमजोर महसूस करे आप ये टीकापुर घटना मना फे आप और राजनीतिक दल हूँ कही हुँक्रो चाहिँ असिन किसिमको कार्यविधि करबेर चाहिँ उहाँ हुँकन आब छुट पैला हुँ हुँक्रो तर थारुन चाहिँ असिक सजाइ असीको सजाइदिइगेल आब टिकापुरमा न सर्वसाधारण थारुकन घर लुट गेल कहीँ गहना लुट गेल इज्जत लुट गेलन महिलानके त यहीमा चाहिँ अब याकरलाग चाहिँ बाट चाहिँ आफ्नो हुँक्रो कसिकन नै उठाइसेक्लै त संसदमा बात सब उठल है जी. थारू टीकापुर घटना के विषय में व्यापक रूप में सदन सदन में सड़क में उठले लेकिन जे शासक वर्ग छे जे प्रशासन चला छे जे अपन थारू सबके वोट बैंक के रूप में मतलब प्रचंद जी सबके वोट बैंक के, के ला में छे बहादुर जी बैंक वोट के रूप में रहल छे ओली जी ओलीजी सबके भोक बाँट्ट रूपमा मात्रै ल सबके कोनो अधिकार देक पक्षमा नै जब तक त सबके यहाँ कतब् आवाज करू उठाउँ सबसे सब पहिले एकता के महसूस के आवश्यकता छ एकता के अभाव देखल छ हम अखन तक दोसर बात कि छ थारुस लडाटकु हितो भी सोझा सन्झा हितो भी होइन सबसे बेसी के आंदोलन में थारू मरल छ या त मगर मरल छ तहिना त विभिन्न आंदोलन में थारू थारूस सोझा जा हुर्कै छ अगाडि बढेछु पछाडि कोही तानै बला रहेछ सहयोग करे वाला गरे बला त सब ऊपर पुगल नै ता कारणस थारुस बडा दुःखद बात एकैटा आवश्यकता कि एकता का अभाव कोही भि आफ पहिचानका लागि के लागि राजनीति सङ्घर्षको सब आदमी एकजुट भएकै अगाडि बढै पर्ते मात्रै अँ लेटि सकेछ कहिला अब शीर्ष स्थानमा आउन पुग्थे आफ अधिकार सुनिश्चित गरकले त्यो चाहिँ अब हाम्रो थारू समुदाय चाहिँ एकबद्ध हुना जरुरी जरुरी बा एक एक ठाउँमा रहना एकताबद्धमा इशू छ त अपन छोटका इश्यु छ विवाद गरो लेकिन राष्ट्रीय इस्यु हक अधिक इस्युमा पहिचानको इश्युमा सबको एकता हुना राजनीतिक इश्यूमा एकता हो हकित अधिकार लगित एकता पार्टी पारि पार गपु लेकिन सब पार मिका नेपाली कांग्रेस हो एमआलए हो माओवादी केन्द्र हो अरू पार्टी हो मान्ने सब सब साथी मिका एकता थारूको हक अधिक लागि पहिचान लागि ओकरा एक रहि मुद्दा लतै त हमरा पूर्ण विश्वास छ सब अधिकारो पै पहिचानो पाइस सब थोक पै त थारूस आ, बेगल बेगल के, एकरा बेगल बेगल के छुटिया के राखिदि छुटिया एकल फुसिया विभिन्न कारण थारुस टुडा टुडा गरे ल चाहन्छ आब चाहिँ कहीँ न थारु वर्ग हुँक चाहिँ थारु कला छुट्ट आरक्षण कोटा महा मुड्डा फेरि उठल आमा फेरि जाँच आलबा आना कहिले घोषणा गरति बा नै त आधारमा हो कि प्रतिशत चाहिँ थारुण सब दुई हजार बासठी आन्दोलन के, के बाद थारु सब के अच्छा बासठी के आन्दोलन के गणतन्त्र के, के जे अधिकार जे पहिचान जे बड़ी भेटना चाहिए आरक्षण के क्षेत्र में सामाजिक क्षेत्र में राजनीतिक क्षेत्र में थारू सब कम पहुँचल बात निजामती एन अक, पुराने एन दूसरा बासठी तिरसठी के एन अखन तक चल रहा है वहीं में थारू कोटा कत तो इन्वॉल्व नहीं है दू हजार बहत्तर के नेपाल के संविधान थारूसके भाषा संस्कृति कल्चर, हर एक छुटिया के एक समावेशी के सबके पहचान में एल आये लेकिन ऊ कार्बाइन अखन तक नहीं व्यवहार में अखन तक नहीं बहुत कारण कार्बोन नहीं, कारन कारन नहीं, नहीं के कारण की चासो सरकार के होना चाहिए जे जे सरकार में गलत हाँ से होना चाहिए प्रशासक के चना चाहिए सब नहीं ढकढगल के बात नहीं है माननीय से बारम्बार के बारंबार आवाज के बारंबार सदन देखी सड़क तक आवाज के मुद्दा के सर्वोच्च अदालत में उहटिना सब के जल्दी से जल्दी कोटा छुटिया अत्य दिन टाइमो के लेकिन अठिना के प्रशासक सबसे अठन के सरकार सबसे से वही अखन तक

सम्बन्धित मन्त्रालयमा सम्बन्धित के सम्बन्धित नेता सम्बन्धित सभापतिस बारम्बार ढकढक धक ढकढक धक निजामती एन कुछ बनल लेकिन अखन तक मन्त्री से निर्णय भे है लेकिन अखन तक संसद संसदमा टेबल नै छलफले चल छलफल चलिरहेछ अखु कोने हराल छ हाम्रा अखन तक विश्वास नै निजामती ए ए अधिवेशनमा विश्वास नै होइन थारू कोटा सिक्स पोइन्ट सिक्स छुटिया छ थारुक जनसङ्ख्या अनुसार छुटिया छ हाम्रो जनसङ्ख्या अनुसार नै जनसङ्ख्या अनुसार रहे जे सोह्र वर्ष हरेक क्षतिपूर्ति चाहिँ सोह्र वर्ष जे थारू थारुस कोटा नै दिल् सोह्र वर्ष थारू त कोनो आरक्षण नै दल थारू कत रोजगारी सृजना नै भए सोह्र वर्ष ओकरा क्षतिपूर्ति सहित अब आरक्षण को लेकिन त्यहाँ संभव छ कते सम्भव छ अखन त निजामती विधेयक संसदमे यही साल दर्ता हेतो भाइ साल हमरा विश्वास नै क्या के सरकार के चासो जी। कि तरकार चासो छ त आदमीस त पस भ होइन लोकसेवा पस पास खार पस भाइ के बहुत को मधेसीको बहुत को नै भेटवाला कोटा त था थारू छ को काटि थारूको दे ककरा चासो वो, वो ने चासो त कक नै नै मधेसीको चासो छ आदिवासी जनजाति चासो छ खियार सरकार चासो छे थारू सब के, रे, चासो रहे, कहिले हुन्छ था छैन सम्म टेबल भा छैन यो अधिवेशनमा सम्भावना कम छ अब अधिवेशन पनि समाप्त हुँदैछ होइन अधिवेशनमा सम्भावना कम अपने। आप कार्यान्वयन नै का आम परिता आप चाहिँ

कोटा जे जब छुटियाते त जनजाति वा मधेशी कोटा मधेशी कटत मधेसी कोटास थारुवेटा जनजाति से थारू को छुटिया जस्तै तै दुवारे उसको चासो नै चासो के सवाल नै के चासो के सवाल चासो ककडा ए मात्रै भै त एकता के जब ई विधेयक नै आबै त हमरा हाम्रा लग्या थारुस सोह्र वर्षमा आय तेईस हजार समावेशी में पास समावेशी में तेईस हजार सोलह वर्ष में निजामती में प्रहरी छोड़ के उ, आर्मी छोड़ के शिक्षक छोड़ के तेईस हजार लोग सेवा से, से सब छोड़ के तेईस हजार आदमी पास हो तेईस हजार चाँचोन थारूस एको स नहीं पढ़ल न ते दुरे थारूस पढ़लो लिखल सब आई जकरा बीस वर्ष बन आ चालीस वर्ष कटि गए कि सोलह वर्ष सब के एने नहीं अल निजामती एने सोलह वर्ष नहीं आने सोलह वर्ष तो बीत गए दरखास्त नहीं पाबले एप्लीकेशन नहीं अप्लाई करे पड़े उस ते दुरें सब के अब यदि यधेयक तीन चार दिन में पेश नहीं होते टेबुल नहीं होते तो हम आग्रह कर संपूर्ण थारू दाजूभा के नेता सबके आग्रह करे हम आग्रह करे जल्दी से जल्दी निजामती एन पस आंदोलन करके घोषणा गरो जा तबे अहिना जुन भयो त थारूस कोही अधिकार, नहीं अधिकार नहीं नहीं आब चाहिँ क्या कथा थारू बाहुल्यता क्षेत्रमा थारू भाषा पढाइ फेटा तर सप्तरी चाहिँ लागु नै के, के सुनि बा थारू भाषा चाहिँ पर्न न पर्न कारण चाहिँ के हो त थारू भाषा पढै नहोईके कारण सबैभले पहिले थारू भाषा के कोर्स नबा जी थारू साहित्य केन्द्र बस गारा अखन डिक्शनरी बनालबा बा डिक्शनरी अहिले कोर्स तयारी गर्ने वाला बा अब साथी सब थारुएस सब मेयर बा न बहुत नगर पालिका में मेयर बा लेकिन अखन तक थारू भाषा के न स्थानीय तव में बोलचाल के भाषा बोल के रूप में भाषा रखी बोली बोलचाल के भाषा में थरवे भाषा लेकिन समिति से परिश, नगर परिषद से पास करना चाहिए ना, ना से पास न करल बा। दोसर बात है कि जे थारू सबके के अपन मेयर जे अपन भाषा लागू गर चाहे अखन त लागु ई प्रयास भ लेकिन भन्छ विश्वास जे थारू भाषा वाला आबै बला बैशाख चाहिँ प्राथमिकता सुरुवात पहिले थारू सब दस वर्ष पन्ध्र वर्ष बिस वर्ष अगाड़ी थारू भाषा के कक्षा सब अगाडि थारूभाषा कक्षासन भाषाको संस्कृति कक्षा अगाडि बढेन लेकिन अखन पुनः नेपाल सरकार के शिक्षक नै देखे, देखे कारण से कर्मचारी नै देखे कारण कर्मचारी चाहिँ न मस्टर चाहिँ न त मरै तना क्लास र मैछ भाषाको मस्टरस पढ थु भाषा म लगानी गरे स्थानीय लगानी नै गरीचरमा त यही दुईटा तिनटा कारण चाहिँ थारूभाषा स्थानीय तुरुवात नै भन्छ आबर कार्यक्रमको एकदम अन्तिम अर्फे आश्य आबो चाहिँ भर्खर एकदम कहीं ना शिक्षक महासंघ आंदोलन लागल बात बात शिक्षक महासंघ आंदोलन के कुछ बात हम पॉजिटिव ले ली कुछ बात हम नेगेटिव ले, ले, ले निगेटिव लेने लेने कि नेपाल के संविधान दू हजार बहत्तर के संविधान में नर्सरी देखी बारह क्लास के कक्षा के के पढ़ाई लिखाई जिम्मेदारी रेख देख हर एक चीज के जिम्मेदारी स्थानीय तह तो में देने है, स्थानीय तह तो में स्थानीय तह तो का मतलब नगर पालिका में रा गांव पालिका के जिम्मेदारी है शिक्षा के वही शिक्षा के बढ़व के ला स्वीकृति दें के लग करे के लग एक मांग और सब स्थानीय तह में नहीं के से एक मांग है के नेपाल के उ मांग के संबोधन करे के लागू सबसे पहले वही संविधान के संशोधन करे पड़ते सम्भव वाला तुरंत नहीं ना नहीं। नहीं। एक व्यवस्थापन करते सोचल जेते। नहीं। नहीं। एक बा दोसर मांग छा जटिल मांग है जे राहत शिक्षक सबके हंड्रेड परसेंट

सरकारी स्कूल सुधरना चाही तो जन उ असल नहीं रहते ओकर पढ़ाई लिखाई नहीं रहते ओकरा बड़ो वहन शिक्षक सब जो बीस बरस भ गल दस बरस भ गल कुछ टोकन मनी दके व्यवस्थापन कर दो दियो त नेपाल सरकार जे अखन शिक्षा मन्त्रालय सम्झौता कलकै होइन सेभेन्टी फाइभ पर्सेन्ट राहत शिक्षकको आन्तरिक प्रतिस्पर्धाबाट पठाउने छ त हमरा कतेक अखन त अब नेपाल राष्ट्रीय शिक्षक महासंघ त अब सम्झौता पनि गरी सडी गरन भयो ताप पनि राहत शिक्षकको अखन त खुसी नै छ तर एकेटा माग छ हरेक उही के आ, बहुत वर्ष भएर राहतमा त के थाई होना चाहिँ लेकिन छ उचित माग मलाई लगै तपाईँहरूभेन्टी ओकरा पर पर्सेन्ट कलकै आन्तरिक प्रतिस्पर्धा बटेलै बाँकी पच्चिस पर्सेन्ट बा पस नै कुरा राहत सरकार राहत दुई करने से फायदा हेत त हर कार्यक्रमका समय फेरि ओरा स्याक जे जे चाहिँ दर्शक से कहि रहे

ओय अधिकार के लडकै लागि ए, ए देशमा अधिकार जब तक अपने सब लड्वै नै अधिकार 91 ओकर लागि अपने सब तीनटा चीज करे पर्ते सबै से पहिले थारू समाज कम आग्रह करि जे अपने सबसे सब एजुकेशन एजुकेसन पड़ते दुख क्या के लियो संघर्ष क्या के लियो जना के लियो बेटा बेटी के शिक्षा देब पड़ते दोसर बात छ संस्कृति छ पहिचान चाहिँ कायम राखे शिक्षा अगाडि बढा देश में जब तक अ शिक्षा संस्कृति नै करबे तब ति बढ्ब अहि हम आह्वान धन्यवाद नमस्कार दर्शक कविला आज हाम्रो बातचित गरली पूर्व मन्त्री तथा नेपाली काङ्ग्रेसको सभा सदस्य माननीय तेजुलाल चौधरी सेना हाम्रो अस्त अस्त बाट बटुवायो अस्त पाहुनालेको औरो दिन फे ऐने बाटे त अतराबेर अपने कार्यक्रम हेरक का साथ डेली आफ्नै फेर धन्यवाद देती आजुक लागभर मै सरला चौधरी अपने आफ्नै से बिदा हुइतु राम राम जय गुरुबाबा